वसिष्ठं वातात्मजं वानरुत्यमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कुञ्जतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहार्तारं गातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नम्यहं वर्जनं भवबीजानां अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यं दूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरो रामाय तस्मै नमः रामाणास्ति पारायणं परतरं रामस्य दास्यस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्वरा राम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्री बुद्धकौशिक ऋषि विरचित रामरक्षा स्तोत्र संपूर्णम्।